दादू रिपोर्ट हाकिम मशहूरी दादू सिंध साफ़ इताद से मरकजी सरहद दादू में भी कलम धड़ी ऐं सिविल सोसाइटी जा अगवा रोडन ते निकरी आया। साफ़ी रिजवान मंगी अली गुल चन्ना सरवर जलाल सोलंकी फतह शेख सखी चारण मुख्तियार सुमरो नदीम शानी राजा रफ़ीक पंवर न्यास चांडियो ऐं ॿियनि। साफ़ी नसरुल्ला गडानी जान मोहम्मद मेहर जे कातलनि जी गिरफ़्तारी ऐं प्रिया कुमारी जी बाज़ियाबी जे लाइ एहतजाज कियो। मुज़ाहिरनि हथनि में प्ले कार्ड ऐं बैनर खणी दादू प्रेस क्लब खां पैदल मार्च करे शहर जे मुख्य कचहरी रोड ते धरणो हयो। सिंध हुकूमत ऐं सिंध पुलिस खिलाफ सख्त नारेबाज़ी। मुज़ाहिरनि चयो त सिंध अंदर भोतार की सरदारी निज़ाम सिंध के तबाह करे छॾियो आहे। 3 साल खां मथे अरसो गुज़रण बावजूद सिंध जी न्याणी प्रिया कुमारी बाज़ियाब न थी सघी आहे। सिंध हुकूमत ऐं सिंध पुलिस जी कारकर्दगी मायूस कंदड़ हक़ सच लिखण तां सिंध जे 2 कलम धड़ियुनि खे बेदर्दी सां गोलियूं हणी क़तल कियो वियो। शहीद नसरुल्ला गडानी ऐं जान मोहम्मद मेहर के सिर्फ़ मज़लूमनि जो आवाज़ बुलंद करण तां गोलियूं हणी संदनि जी आवाज़ खे बंदि करण जी कोशिश कई।